के वणंदी आहे हलण रब खे वणंदो आहे मस्जिद में अचण रब खे वणंदो आहे दुनिया वारो हज़रत बिलाल उथंदो आहे तहज्जुद जी आज़ान जे लाइ अल्लाह जे घर ईंदो आहे इबादत जे लाइ हिकिड़े भेरे नबी सही पुछा फरमाई बिलाल एॾो मक़ाम तोखे कीअं मिलियो चई सही मां सदाईं वुज़ू में रहंदो आहियां वुज़ू जॾहिं कंदो आहियां त पोइ तहियतुल वुज़ू बि बरकात नफ़िल बि पढ़ंदो आहियां रब करीम इन जे करे मूंखे एॾो मक़ाम अता फरमायो अल्लाह जी मञे करे त ॾिस साहब किराम आया त झंग में उते रहण चाहिनि पिया असां रात रहंदासीं पोइ वरी सुबुह जो वरी अॻिते हलंदासीं झंग में जानवर अमीर साहब हुयो नबी साईं जो सहाबी नबी साईं जो शागिर्द उनजी कमाई थियल हुई ऐलान कयो झंग जा जानवर अॼो की रात निकिरी वञो असां अॼो की रात हिते रहंदासीं कुछ घड़ियूं हिते रहंदासीं हे जंग छॾे वञो आलमन सगोरन कयो आहे शींहं पंहिंजा बच्चा वातन में खणी करे निकिरी पिया अल्लाह जी मञे त ॾिस रब सही तुंहिंजी न मञे त पोइ चइजांइ शींहं निकिता वेंदा आहिनि पंहिंजे वातन में बचड़ा खयूं वेंदा आहिनि जानवर साहब किराम जे ऐलान ते निकिरी पिया हता के किवलियूं पंहिंजे ॾिरनि मां निकिरी करे हली आलिम फरमाईंदा आहिनि अॼु ताईं वरी जानवर झंग में वापसि न आया हज़रत सफीना साहबी बेड़े ते सवारा हादसो पेश आयो बेड़ो टुटी पियो तफ़्तड़ो हथ आयो किनारे अची करे लॻो किनारे ते जो चढ़ंदो आहे हीअं जो ॾिसे त शींहं खाइण जे लाइ भॼंदो ईंदो आहे चवंदो आहे हिन मुसीबत मां जान मस छुटी वरी हे मुसीबत शींहं हमिलो करण जे लाइ भॼंदो ईंदो आहे सफ़ीना साहबी चवंदो आहे दिलि ॿधी करे चयोमांसि अंत असदुल बर व अना मौला रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तूं झंग जो शेर आहे त मां मुहम्मद जो शेर आहियां खबरदार तकड़ न कर मां पुछ त सही मुंहिंजी हैसियत कहिड़ी आहे मां मुहम्मद करीम जो नौकर आहियां नबी साईं जो ग़ुलाम आहियां नबी साईं जो परवानो आहियां नबी साईं जो मस्तानो आहियां नबी साईं जो दीवानो आहियां नबी साईं जो मञींदड़ आहियां नबी साईं जो नौकर आहियां मुहम्मद करीम जो शेर आहे ओ शींहं खबरदार थी चए थो उहो शींहं गंद झुकाए करे बीठो जेकॾहिं तूं मुहम्मद करीम जो ग़ुलाम अॼु खां बाद मां तुंहिंजो नौकर वे पुटी ते सवार थी जाते चवंदे ताते पहुचईंदो मां जाते चवंदे अब समझो था न नाराज़ वेठा नाराज़ न आहियो बट हथ मथे कयो भला जेके नाराज़ वेठा तवज्जो पुठी ते सवार थी शींहं सुभान अल्लाह तूं त कंहिं शींहं खे हथ त लाइ ॾिस लुकमो ई हिकु करे पोइ जॾहिं मंज़िल मक़सूद ते वो साहबी पहुतो तवज्जो साहबी पहुतो वो शींहं पंहिंजी ॿोली मख़सूस ॿोली में ॻाल्हायो पर इहो हवाल वञी करे उन साहबी नबी साईं खे ॾिनो नबी साईं फरमायो त मूंखे जिब्राईल तुंहिंजो हाल ॿुधाए वियो आहे चओ सुभाणे पर सफ़ीना साहबी आख़िर में तो शींहं चयो छा चई मूंखे ख़बर न आहे चई तोखे शींहं चए पियो वक़्तनि वारा तू वक़्तन वारो मुंहिंजा अहिड़ा काथे वक़्त तू वञी मोहम्मद करीम खे ॾिसंदे नबी साईं जो दीदार कंदे नबी साईं जी ज़ियारत कंदे नबी साईं सां कचारी कंदे वक़्तन वारा
हिकड़ो कम कजाए साहबी मुझा सलाम पंहिंजे मोहम्मद खे दी जाए सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नबी जे अबू बकर के भी मुझा सलाम दी जाए उमर सही के भी ओस्मान सही के भी अली सही के भी आओ नबी सही जे बांगे बिलाल के मुझा सलाम दी जाए ये वजह जो इंशाअल्लाह नमाज पढ़ंदासीं अल्लाह जो सॾ थींदो दुकान छॾींदासीं आराम फिटो करे अल्लाह जी नमाज पढ़ंदासीं राहे वफा में बढ़ता जा उर्ब के ज़ीने चढ़ता जा शौक से हर दम पढ़ता जा चो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह जो चाहे सोई हो दुख में उसके आगे रो मिन्नत करदा मन फैला चो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह हुक्म उसी का उसका राज हम सब हैं उसके मुहताज हो कोई शाके कोई कदा चो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह झूठी दुनिया से मुँह मोड़ रब से अपना रिश्ता जोड़ कोई नहीं है उसके सिवा चो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह और सुन मेरे भाई शिरक है दोज़ख की खाई दरवाजा है जन्नत का चो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह गैरों से तू मांग न भीख कोई नहीं है उसका शरीक तू मंगता है वो दाता चो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह गीलानी क्या डरना है आखिर एक दिन मरना है खुल के ये पैगाम सुना चो ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह चो मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिंदगी बाकी मुलाकात बाकी व आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।